वंदनीय गुरुदेव, सारी दुनियान बणायवाळ आदिमाया शक्ति, याडी जगदंबा, बंजारा समाजेरो आदि दैवत जगद्गुरु श्री सेवादास महाराज, शक्तिशाली सामत दादा, सती माता, महान तपस्वी जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज, सामकी माता, देवतुल्य वसंतरावजी नाईक, ओज प्रकारेर समाजेन जे दिशा वताय, समाजेन भजनेर जो छंद लगाय, असे छंद लगायवाळ हमारे मोठे पिताजी, अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदासजी बापू, ओज प्रकारेर जे हमेन मार्गदर्शन किदे, जे हमेन दिशा वताय म्हण, असे मार पूज्य पिताजी, ऑल इंडिया कला रत्न ज्योतिरामजी बापू, बेठे हुए से श्रोतेगण, सामळरे जो कोण संपूर्ण देशे माईर मार माता पिता, भाई और बहनो, तमारे समोर येत्या रामनवमीरे मोके पर 2017 रे माई भाग नंबर 7 ई म सादर कररो छो। एन बडे प्रेमेती स्वीकार करियो। तमारे घरे घरेर माई ए भजनेन वजायो, प्रेमेती सांभळियो, असे तरेर म अपेक्षा बाळगू छू। आणि आजेरे कॅसेटेरे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळू छू। कॅसेटेरो मुद्दो, लग जागो आब सदारो, लग जागो आब सदारो, नीतो आंग मोठो छ अंधारो, आंग मोठो छ अंधारो। जिंदगीरे माई अंधारो पडेवाळो छ, एक दन अंधारो वेवाळो छ। ओरे सारू संत महात्मा के, लग जागो आब सदारो, नीतो आंग मोठो छ अंधारो। असे प्रकारेर समाजेन एक संदेश देतो हुयो, समाजेन एक इशारो देतो हुयो, भजनेन म सुरुवात करू छू। तो बेठी हुई मंडळी, बेठे जो कोण से श्रोतेगण, एक वेळा प्रभु सेवादास महाराजेर जय जयकार करा आणि भजनेन सुरुवात करा। बोलो सेवालाल महाराज की जय। जगदंबा माता की जय। सती सामत की जय। गुरु माऊली प्रेमदास महाराज की जय। गुरुवर्य ज्योतिरामजी महाराज की जय। सब संतन की जय। ओ गोपाला गोपाला हो गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला हो। गोपाला गोपाला हो गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला रे। गोपाला गोपाला रे गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला। गोपाला गोपाला हो गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला। गोपाला गोपाला हो गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला हो। गोपाला गोपाला हो गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला रे। गोपाला गोपाला रे गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला। गोपाला गोपाला रे गोपाला, गोविंद गोविंद नंदलाला। वसुदेवेरो नंदलाला, देवकीरो नंदलाला ओ। वसुदेवेरो नंदलाला, देवकीरो नंदलाला रे। गोपाला गोपाला रे। वा भाई वा, भाई वा। देवकी गोविंद नंदलाला। गोपाला गोपाला हो। गोविंद गोविंद नंदलाला। मुरली मनोहर नंदलाला, श्याम कन्हैया नंदलाला। मुरली मनोहर नंदलाला, श्याम कन्हैया नंदलाला रे। गोपाला गोपाला रे। वा, वा, वा। गोविंद गोविंद नंदलाला। गोपाला गोपाला। मेरे भाइयो, गोपाला गोपाला साऱ्या पृथ्वीला गुंतून ठेवणारा गोपाला। आवडी शक्ती देवेर नामेम छ, देवेर नामेर आपण काई वर्णन करेवाळ छा। मेरे भाइयो, ओर वर्णन करता करता शेषेन दी जीभ फुटगी, तरी ओरो वर्णन हुयो कोनी। साई शास्त्र 18 पुराण हारगे, तरी ओरो वर्णन हुयो कोनी। करताणी तम हम तो पामर छा, तम हम तो अज्ञानी छा। करताणी ए संसार प्रपंचेरे माई सद्बुद्धी कू मळ, ईश्वरे कंती शक्ती, बुद्धिर शक्ती कू मळ, ऊ मांगे सारू आपण जो बुद्धिरो दाता छ, जेन बुद्धिरो दाता काचा, जेन गणपती गणराया काचा, ओन म कॅसेटेरे माध्यमे माईती देवेन गणपती गणरायान प्रार्थना करू छु, विनंती करू छु, विनंती। करताणी, जय गणराज घनश्याम दयाळू रे या भजनेमा। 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 नमो जगदीशा, विघ्न विनाशा, कुबुद्धी कुविचार भगा दयामेशा। नमो जगदीशा, विघ्न विनाशा, कुबुद्धी कुविचार भगा दयामेशा। कृपा करो घनश्याम दयाळू हो या भजनेमा। वा भाई, वा भाई, वा। ओ हो हो हो। जय गणराज घनश्याम दयाळू रे या भजनेमा। हे गणराया, नमो जगदीशा, विघ्न विनाशा, कुबुद्धी कुविचार भगा द हमेशा। हमारे जिंदगीरे माई जो खराब विचार छ, जो अविचार छ, एन मात कर द आणि सद्बुद्धी, सद्बुद्धिरो भंडारो भर द। असे तरेर तारे सामू विनंती छ। तू बुद्धिरो दाता छी करताणी, बुद्धिरो तू दाता, पार्वती माता, पिता महादेव तारो विश्व विधाता। बुद्धिरो तू दाता, पार्वती माता, पिता महादेव तारो विश्व विधाता। लंबोदरा घनश्याम दयाळू हो या भजनेमा। बुद्धिरो दाता, शिव शक्तिरो लाडको गणराया, तोन वेद पुराणेर माई, वेद शास्त्रेर माई, तोन पेलो मान मळो, असो शिव शक्तिरो लाडको गणराया, तोन भजनेरे माध्यमे माईती तारे सामू प्रार्थना करताणी। सतबुद्धि दे द, ज्योत जगा द, भाव भगतिरो हरी छंद लगा द। सतबुद्धि दे द, ज्योत जगा द, भाव भगतिरो हरी छंद लगा द। गाऊ तारो नाम घनश्याम दयाळू रे या भजनेमा। हो, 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 हो। हमारे ये भजनेरे बद्दल हमारे गुरु बंधु मधुकर महाराज, राहणार सेवानगर, जिल्हा औरंगाबाद, ये असे रेवाळ, वंदुरे तर्फे 51 रुपयारो वो आशीर्वाद दिले। धन्यवाद, धन्यवाद। करताणी ए गणपति गणराया, तू बुद्धिरो दाता, ओरे सारू हमारे ये मस्तकेरे माई, ये हृदयरे माई, ज्योत जगाद आणि तारे नामेरो छंद लगाद, छंद। अब दुनियारे माई खूब छंद वेगे, परंतु वो छंदेती हमेन बचा आणि जेन सत्य धर्मेरो छंद कच, जो संत महात्मान छंद लागो, वसे प्रकारे हमेन तू छंद लगाद, छंद। लगाद। अतराज कोनी, तारे सेवकेन देद स्फूर्ती ज्ञान, मंगल नाम तारो बोलू भजन। तारे सेवकेन देद स्फूर्ती ज्ञान, मंगल नाम तारो बोलू भजन। कुंडेवाळा घनश्याम दयाळू रे, या भजनेमा। घनश्याम दयाळू रे, या भजनेमा। वा भाई, वा भाई, वा। घनश्याम दयाळू रे, या भजनेमा। हे परमेश्वरा, हे गौरी गणेशा, मंगल मूर्ती, से करता करविता सारी विश्वेरो मालक तू छी। संत महात्मा के, चाले हे शरीर कोणाचिया सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको, चुकू नका। असे प्रकारे मेरे भाइयो, पेलू विश्वास, बुझा मारी प्यास, ज्योतिराम सेवकेन लागी तारी आस। मेलू विश्वास, बुझा मारी प्यास, ज्योतिराम सेवकेन लागी तारी आस। करू तारो ध्यान घनश्याम दयाळू हो या भजनेमा। जय गणराज घनश्याम दयाळू रे या भजनेमा। वा भाई वा भाई वा। घनश्याम दयाळू रे या भजनेमा। जय गणराज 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 घनश्याम दयाळू रे या भजनेमा। हो, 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 हो। असे प्रकारे मेरे भाइयों, हमारे ये भजनेरे बद्दल हमारे गुरु बंधु, हमारे प्रेम ज्योति नगर, जिल्हा जालना येथील रहिवासी हमारे जगन महाराज प्रेम ज्योति नगर इंदुरी तर्फे हमेन 101 रुपयारो आशीर्वाद दिने। धन्यवाद, धन्यवाद करताणी। ए गणराया, मेलू विश्वास बुझा मारी प्यास। प्यासे वाळोरो प्यास बुझाय वाळो, असो इच्छा वाळेर इच्छा पूर्ण करे वाळो, असो तू गौरी गणेशा, करन तुन हम विनंती कररे छा। तारे शिवाय ए दुनियारे माई कोई वाली छेनी, कोई केरी छेनी। मेरे भाइयों, संत महात्मा के, सोयरे धायरे सारे संपत्तीचे लोक, निदानीचा एक पांडुरंग। दुसरे ठिकाणे के, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकट्या प्राण्या, माझे माझे म्हणती वेड्या माहेचा बाजार। अरे बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सखे सोयरे, प्राण्या माहेचा बाजार। तो मोह मायारो बाजार छ। कोई ए दुनियार माई देवेशिवाय कोई वाली छेनी, देवेशिवाय कोई वाली। आणि हम ए मळे आयुष्यरे माई, संसार प्रपंचरे माया सागरेरे माई लुब्ध वेरे छा। आणि वो माया सागरेरे माई नैया वर पर झोका। आणि ए नैयान परली काटेन सुख स्वरूप लंगायवाळो असो देव परमात्मा, बंजारारो कुलगुरु जगतगुरु सेवादास महाराज, तारे शिवाय दुसरो कोई छेनी। कारण वो जुरीर जहाजेन तू परली काटेन लगायो, कारण हम तोन विश्वासेती भावेती तोन अरदास करा छा, अरदास। सेवालाल सतगुरु आजो रुडी रुडी। ए नाव लंगाद नदी रे धाडी। तोडा तोडा पगेरी बेडी रा। वा, वा। ए मेरे भाई। ओ सेवालाल सतगुरु। भाषा थोडी रे काई काई गोकू। ए मनक्या पणा मन करताणी धोकू। मारो जीव पगे कला झोकू रा। आजो, आजो। लंगा दया परली काटे ना। ए भाया। आओ। हमारे भजनेरे बद्दल हमारे गुरु बंधु शिवलाल नाईक, पानपोई तांडा, औरंगाबाद, इंदुरी तर्फे 101 रुपयारो वो आशीर्वाद दिले, उंदुरो धन्यवाद करताणी। ए जिंदगी छ थोडी रे काई काई गोकू। ए मनक्या बळद मन करताणी धोकू। मारो जीव पगे कला झोकू रा। ए भगवंता परमेश्वरा, तारे कन काई मांगेवाळ छा? ई मळो हुयो जीवडा क्षणभंगुर छ, क्षणभंगुर, नाही देहाचा भरोसा। असे प्रकारेर तो हमेन मनक्या बणा द। असे प्रकारेर ईज तारे कन मांगणी। ए मोहा प्रपंचेरे लालचेरे माई। ए धीरे धीरे आयुष्य जारो छ र बाई। ए हमालेन देजो दवाई घोडा रा। आहा। वा भाई वा, भाई वा। ए राछे दुधीन मारा टायम डुबा द। ए जलमेवाळा तार रे देस याद। तोडा नाक मंदिरो भाव भेद मारो रा। ए भिया। ए परमेश्वरा, ए जगव्यापी सेवादास महाराज, तारे सामू एकच मांगणी, दुनिया रे माई राक्षस बुद्धि वेगी, नीति न्याय बिगड़गो से, ओरे सारू आची बुद्धिन नैनाट करजो, सत खराब बुद्धिन नैनाट करजो, आणि आचे बुद्धिरो एक प्रेरणा करजो। करताणी तारे सामू ए मनक्यान मानवेर जागा दिका द। ए नम्रता भावनार मंत्र शिका द। प्रेमदास केरो गोविंद रा। करताणी मेरे भाइयो, मनक्यान मानवेर जागा मळे सारू, नम्रतार एक दिशा मळे सारू, नेम न्याय नीतीर दिशा मळे सारू, ओरे सारू भजन कीर्तन पोथी पुराण भागवत सप्ताह संतेर सवास ए वातेर गरज रछ। परंतु हम हो ए वातेती वंचित छा, ए वातेती वंचित छा। अगाऊच काई हमेन वेगळो काई छंद लागरो छ। मेरे भाइयो, करताणी हमेन वो वातेती हम वंचित वेरे छा, वंचित। जेन नेम कच, जेन धर्म कच, मेरे भाइयो, जेन भक्ति कच देव नामेर, वो मार्गेती हम छेटी जारे छा। करताणी हमारे जीवनेर माई हालेर बेहाल वेरे छा, हालेर बेहाल। ओरे सारू, ए मळे वे जिंदगीन पवित्र बणाय सारू, एकच दवा छ, रामनाम दवा। आणि वो रामनाम दवा और कोई ठिकाणे पर मळेनी, संतेरे दरबारेर माई। जना दरबार तो दी प्रकारेर छ, एक बियर बार आणि एक संत दरबार। बियर बारेर माई पिवो परती तमार काई जिंदगीर हालेर बेहाल वे जावछ। परंतु संत दरबारेर माई आवो, तमारे जिंदगीरो उद्धार वे जावछ। आवडी शक्ति ए संतेरे दरबारेर माई छ। करताणी आवो बेसो आणि देवेरो चिंतन करो, देवेरो नामस्मरण करो, नामस्मरण। करताणी राम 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 हो साई राधे श्याम राम। देवदत्त देवदत्त हो साई रघुनाथ राम। अरे राम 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 हो। आंग उभो भगवान रे। ए देवदत्त देवदत्त हो। साई रघुनाथ रे। आवो आवो ज्ञानी भाई आवो, हरि भजनेमा बेस जावो। प्रभुरो गुण कोई गावो, भवसागर तरल जावो। राम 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 राम। हो आंग उभो भगवान रे। ए देवदत्त देवदत्त हो। साई रघुनाथ। हमारे भजनेरे बद्दल हमारे पाटील साहेब, हमारे श्रीरामजी महाराज, रेवाळ लोणावळा तांडा, इंदूर सामुती 101 रुपयारो आशीर्वाद दिने। राम राम। धन्यवाद। राम राम हो। ए हे। भगवान रे। ए हे देवदत्त देवदत्त हो। साई रघुनाथ। आवो आवो ज्ञानी भाई आवो, हरि भजनेमा बेस जावो। प्रभुरो गुण कोई गावो, भवसागर तरल जावो रे। राम राम राम। वाह भाई वाह, वाह भाई वाह। भगवान। देवदत्त देवदत्त हो। रघुनाथ। आय जलमेरो भार फेडो, राम प्रभु दिना तो जोडो। भ्रम भ्रांतीरो पडदो काढो, श्वासोश्वास सोमगड चढो। राम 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 हो, आंग उभो भगवान रे। देवदत्त देवदत्त हो, साई रघुनाथ। आय जलमेरो भार फेडो, जेरो उपकार छ, परमेश्वरेर उपकार, याडी बापेर उपकार, मेरे भाइयो, गुरुदेवेर उपकार, संत महात्मार उपकार, येंदूर उपकारेरो भार फेडे सारू प्रभुती नातो जोडो। असे प्रकारे असो मानव श्रेष्ठ प्राणी, कळताणी मत कर हाणी। मळी वेळेमा मार दो बाणी, सांभळ लो संतेरी केणी रे। राम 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 हो, आंग उभो भगवान रे। देवदत्त देवदत्त हो, साई रघुनाथ। मानवे सरीको और कोई श्रेष्ठ प्राणी छेनी। ये मानवेन सेवा त कळछ, खारो फीको चरको कळछ। मेरे भाइयो, ये मानवेन जेती जिंदगीरी बर्बादी वच, वो वात सुद्धा ये मनक्यान कळछ। जे वातेती ये जिंदगीरी सुधारणा वच, ई वात सुद्धा मानवेन कळछ। तो कळता प्राणी, ई मनुष्य प्राणी छ करताणी काई भागेती मळो मोको, नी तो डाव रमतीरो खोको। ज्योति राम भजनेमा लगो, जरा विचार करन ज्ञानी देखो। राम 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 हो। वा वा। भगवान रे। ए देवदत्त देवदत्त हो। रघुनाथ। आहार निद्रा भय मैथुन, आहार निद्रा भय मैथुन, सर्व योनीसी सम समान, परी मनुष्य देहीचे ज्ञान, सर्वाहुनी अधिक जाण। असोई जाणता प्राणी, काई भागेती मळो मोको, नी तो डाव रमतीरो खोको। ज्योति राम भजनेमा लगो, जरा विचार करन ज्ञानी देखो। राम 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 हो, आंग उभो भगवान। ए हे देवदत्त देवदत्त हो। रघुनाथ। हमारे ये भजनेरे बद्दल हमारे बळीरामजी राठोड, हमारे मामा, पिंपळगाव, इंदूर सामुती 50 रुपया। ओरे साथोसाथ मनोहर चव्हाण मोरवाडी, इंदूर सामुती 50 रुपया। नानू महाराज राठोड पिंपळगाव, इंदूर सामुती सुद्धा 50 रुपया असे आशीर्वाद दिले। धन्यवाद, धन्यवाद। करताणी ए जिंदगीरो साफल्य करे सारू, ए जीवनान पवित्र करे सारू संत महात्मा के, जागे सो पाए, जागे सो पाए और सोए सो होए। इतो दी दनेर जिंदगानी छ। कबीर महाराज को, काई को, काया नहीं तेरी, नहीं तेरी, मत कर मेरी मेरी, मत कर मेरी मेरी। मेरे भाइयों, ये तो दो दिन की जिंदगानी, ये होवेगी कुर्बानी। ई कुर्बानी वेवाळ छ। करताणी जिंदगीर माई जागते रो, जिंदगीर माई जागते रो। करताणी लग जागो अब उसदारो, ई तो मोटो आंग छ अंधारो। ए वाह भाई वाह। लग जागो अब उसदारो रे। ई तो मोटो आंग छ अंधारो रे। ए लग जागो अब उसदारो रे। मोटो आंग छ अंधारो रे। लग जागो अब उसदारो रे। मोटो आंग छ अंधारो रे। वेगो जकोला रहू वेगो। वाह भाई वाह। अब सोच समझ लवागो। वाह भाई वाह। करो संगत सत्य सतेरी रे। वाह भाई वाह। लग जागो अब उसदारो रे। हमारे ये भजनेरे बद्दल श्रीरामजी जाधव महाराज, रेवाळ लोणावळा तांडा, इंदूर सामुती 50 रुपयारो आशीर्वाद दिले। लग जागो अब उसदारो। वाह, वाह। वेगो जकोला रहू वेगो। अब सोच समझ लवागो। करो संगत सत्य सतेरी रे। लग जागो अब उसदारो रे। वेगो जको वेगो मेरे भाइयों, बाळपणो चलोगो जको चलोगो, परंतु जवानीरो जो क्षण छ, जराती कळेल लगो आपणेन, वोरे माई हम हमारे जिंदगीरो साफल्य करली चाय, साफल्य करे सारू संत महात्मारे इशारेर माई चालो। असे प्रकारेर करताणी दने दने ती शक्ती वेरी हीन। साल मीना कमी कमी दन। छेनी तार मार देखा हातेरो। लग जागो अब उसदारो रे। वेळ मळन भूलन पायो। नी तो 84 फेरे माई जायो। रे दो विचार कन तरेरो। लग जागो अब उसदारो। नीती धर्म प्रेम जगाला। दया शांतीरो धोरण लाला। ई केणो छ ज्योतिरावेरो। लग जागो अब उसदारो। ए लग जागो अब उसदारो। लग जागो अब उसदारो रे। हो, हो। करताणी मळे भी ये जिंदगीरो विचार जर न किदे तो मेरे भाइयों, आपण हनुच चले जाया, आपण हनुच चले जाया। आपण जना देखा, जना वेळ मळछ, वेळ मळछ, वेळेर भान रकाडानी। ई संधी मळछ, संधी बार बार मळेवाळ छेनी, जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। करताणी संत महात्मा के, हरि नाम का प्याला पियो, हरि नाम का प्याला पियो, अखियां करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। ई बात हमेन कळेनी। हमेन कोणसो कळछ? अवघी होळी वजाव डफडा। अवघी होळी बजावो डफडा, अवघी दिवाळी फोडो फटकडा। मेरे भाइयो, असे प्रकारे विचार हमेन सुचच। जरा काई काई गीदेर माई केच, होळीर माई, होळी आई मन मालम छेनी। काई मालम रेवाळ छ? ऊ होळी तोन 1500र माई ताणी काई मालम रेवाळ छे? असे प्रकारे जिंदगी जायवाळ छ। करताणी हनु मत करो, अवघी होळी दारू पियो। मेरे भाइयो, हनु खूब ही आपणे समाजेरो उद्धार काई वेवाळो छ। हे बंजारा भाइयो, मेरे सांभळेवाळ मेरे भाइयो, म तो म काई केवाळो छु। समाजेर माई, हे बंजारारे माई, अरे सांप्रदायिक समाजेर माई, ज्ञानेश्वर महाराज वेगो, तुकाराम महाराज वेगे, गीता भागवत लखताणी चलेगे, जो बंजारारे माई, तारे बंजारारे माई, अरे प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, दोई भाई, राम लक्ष्मणेर जोडी, सारी समाजेर माई, बंजारारे माई, जना वो फरच, समाजेरो उद्धार कुव, ये अविचारेती समाज कू बच, असे प्रकारे वो बापूजी समाजेन संदेश देते हिंडरे छ। करताणी वो संदेशेर थोडा विवरण करो, वाचन करो। असे प्रकारे समाजेम तो विचार बहुत वेगे, भजन खूब वेगे। बापूजी प्रेमदासजी बापू सामुती भजनेर गाथा निकळो, ज्योतिरामजी बापू सामुती भजनेर एक गाथा निकळे। असे प्रकारे भजन खूब वेगे। करताणी हम हमारे कर्मेन सदारी चाय, हम हमारे नीति धर्मेन देखी चाय। करताणी संत महात्मा इशारा देरे छ, इशारा। करताणी तम सदारो कर्मेन, नीति धर्मेन, तम सदारो कर्मेन, नीति धर्मेन। वाह भाई वाह। ए तम सदारो कर्मेन, नीति धर्मेन जगावो। का भरमेम जारे, केर भरोसे खारे, केर टिमकीव जारे, धूड मटीन सजारे। अरे जाणलो भरमेन, नीति मेरे भाइयो, का भरमेम जारे, केर भरोसे खारे, केर भरोसे खारे। ज्याचा खावा मीठ, त्याचा काम करावा नीट। ई वात जिंदगीर माई रखाडो, ई वात ध्यानेर माई रखाडो। हमारे ये भजनेरे बद्दल हमारे गुरु बंधु हरिभक्त पारायण संजय महाराज, रेवाळ फुलवाडी, इंदूर सामुती 50 रुपयारो आशीर्वाद दिले। धन्यवाद। करताणी का भरमेम जारे, केर भरोसे खारे, केर टिमकीव जारे, धूड मटीन सजारे। अरे जाणलो भरमेन। तम जाण लीजो खोटो, मुदोच भारी मोटो, कळन विय तोटो, जन्मेन आये बटो। अरे हारनी रे गर्भेमा। वाह भाई वाह, वाह भाई वाह। तोन कळच छे वात, रकाड जरा पत, समोर हुबी बोत, देवे बरे रचित। तेरो प्रेमदास शरमेना। वाह भाई वाह, वाह, वाह। तोन कळच छे वात, रकाड जरा पत, समोर हुबी मोत, देवे परेदो चित। काया जावे, माया जावे, जावे तिन्ही लोक, जितना देखे उतना जावे, क्या करने वाले जन लोक। कोई काई करेनी। तो देवेर मर्जी जर मनेम आवगो, तो वरे मुंड्यांग काही चालेनी। करताणी तम सदारो करमेना। वरे आयुष्यरे माई, ये जिंदगीरे माई हमारो विचार जे छ, हम एकमेके सारू विचार आछे रकाडी चाय। एकमेके सारू आणि हमार संसारेरो एक उज्ज्वल कुव, समाजेरो उज्ज्वल कुव, आयेवाळे पिढीरो उज्ज्वल भविष्य कूं बण, ओरे सारू हमारे हम विचार नेहमी आचो सोचेरो, आचो सोचेरो। केरी सारू खराब भावना न सोचता, हमारे सारू हम आचो सोची चाय, आचो सोची चाय। करतानी, आणि जर हम दुसरे सारू आचो सोचे, तो हमारो जरूर आचो विय। हनु संत महात्मा कच, संत महात्मा। करतानी, तम तो आचो सोचो रे, विय आचो, आचो रे। तम तो आचो सोचो रे, विय आचो, आचो रे। तम तो आचो सोचो रे, विय आचो। वाह, वाह। शिक्षण शिको, शिक्षण शिको, आचो शिको, रेयेर शिको, बोलेर शिको, चालेर शिको, आचेर सोबतेम रेयेर शिको। ए मेरे भाई। वाह, वाह। वाह। हो। काई सोचेरो? शिक्षण शिको, हमार पिढी विद्वान कूं बण। आज तो जमानो बदलगो, सायन्सेरो काळ छ मेरे भाइयो। आणि येरे माई हमार आयवाळ पिढी एज्युकेट कूं बण, विद्वान कूं बण, ये विचार हम सोचा। चाले बोलेर शिका, आचेर सोबतेम रेयेर शिका, खराब संगत टाळा, ये विचार मातेम रकाडा करन। व्यसन फेको, बीडी न देखो, अवगुण रोको, नामेन झुको, सलगे लागो। सेवा नाम छातीम गोको। तम तो नवनासो जगेम तमासो, कलकी फासो, आचो सोसो, मनेम वासो। संत संतेरे माई बेसो। कलकी फासो, कलकी फासो, कलीर हवा। हो। नवनासो जगेम तमासो, कलकी फासो, कलकी फासो। मेरे भाइयो, आचो सोसो, मनेम वसो। ये वात से वसाय सारू, संगत करना बढ़े की तो बढ़त बढ़त जावे, संगत करना ओछे की तो घटत घटत घट जावे। असे प्रकारे संत महात्मा आपणेन केते हिंडच। ओरे सारू, ईज भक्ती खर शक्ती, ईश्वर प्राप्ती, मरणा मुक्ती, मरण कीर्ती। मरण कीर्ती ज्योतिरामेरी माती छ। वाह, वाह। ईज भक्ती छ जिंदगीरे माई। मेरे भाइयो, व्यसनेरो त्याग करणो, आयवाळे पिढीन शिक्षण शिकाणो आणि आचेरे संगतेर माई रेणो, एक प्रकारेर भक्तीरो लक्षण वेजाव करतानी। ईज भक्ती खर शक्ती, ईश्वर प्राप्ती, मरणा मुक्ती, मरण कीर्ती, ज्योतिरामेरी माती रे। सायन्सेर युगेरे माई आज सत्य विचारेर गरज छ, आचे विचारेर गरज छ। बापूजी एके भजनेर माई के, अंधश्रद्धा दूर करो, सायन्सेर युग छ। व्यसनेन बाजू फेको, माई खूब रोग छ। जेर जको करो संभाळ, भलान टाळ गोविंद गुण गुतलो रे। दुसरे ठिकाणे बापूजी के, मेरे भाइयो, तम आचो रकाडो कर्म चोख, पच कशेन काई किय तमेन लोक। ज्योतिरामजी बापू के, तम आचो रकाडो कर्म चोख, आणि ऊ कर्म चोख रकाडे सारू हम अंधश्रद्धा माईती जरूर बार निकळे चाय, आणि ऊ बार निकळे सारू संत महात्मा आपणेन चार युगेती केते आरे छ, केते? अरे! तो आणि वो अंधश्रद्धारे माई जर आपण रिया, तो संसारेरो सार कळेवाळो छेनी, कळेवाळो। करतानी अंधश्रद्धामा वेरे बेजार, कोनी कळ संसारेरो सार, कोनी कळ संसारेरो सार, कु विय जीवडा उदार, अन जागो जागो पलकेरी घडी जारी छ। जागो जागो पलकेरी घडी जारी छ। अंधश्रद्धामा वेरे बेजार, कोनी कळ संसारेरो सार, कु विय जीवडा उदार हो। कोनी विय जीवडा उदार। वलटो सलटो वेरो व्यवहार, अमृतेन समज जहर, अन भुंडिया साधू पर जोर। जागो जागो। वलटो सलटो वेरो व्यवहार, अमृतेन समज जहर, भुंडिया साधू पर जोर। आज जिंदगी, आज दुनियारे माई अशे प्रकारेर एक सोंग वेगो करतानी। शिको शिकावो, ज्ञानी बनावो, मन मनियान समज पटावो, तम संघटित वे जावो। बाबा, तम संघटित वे जावो। करो संघर्ष, करो संघर्ष चिकाटी रकाडो। रूढी बदनामेरी खोदन काढो। अहिंसाती नातो जोडो। अहिंसाती नातो जोडो। पशु का तो होत पणिया नरका कुचणा होय। पशु का तो होत पणिया नरका कुचणा होय। नर करणी करे तो नर का नारायण होय। अशे प्रकारे करो संघर्ष चिकाटी रकाडो, रूढी बदनामेरी खोदन काढो, अहिंसाती नातो जोडो। नरेरो नारायण बणे सारू अहिंसावादी बणो। जागो, जागो। ताबो रकाडो मन मनिया प। लेलो आशीर्वाद, मत लो सराप। प्रेम केरो भरलो खेप। प्रेम केरो भरलो खेप। ताबो रकाडो मन मनिया प। लेलो आशीर्वाद, मत लो सराप। प्रेम केरो भरलो खेप। जागो, जागो। ताबो रकाडो मन मनिया प, मने प ताबो रकाडो, ले लो आशीर्वाद, मत लो सराप। ये जिंदगीरे माई सराप मत लो। मेरे भाइयों, तम संतेर सराप समझो, चाहे देवेर सराप समझो, चाहे संसारेर माई एक संसारेरो सराप समझो। संसारेरो सराप म्हणजे आज जना देखा रूढी पिढी दने दने ती बदल रे छ। जमानो विकोपेर वाटेन जारो छ। आज जाण जवान जना देखा व्यसनेर आहारी बण रे छ, व्यसनेरे माई जारे छ। आणि कमी उमरेरे माई, कमी वयेरे माई व्यसनेरो चटाको लाग जाव छ। आणि मेरे भाइयो, किडनी, वाल असे अवयव शरीरेर से व्यर्थ वेजारे छ, भस्म वेजारे छ आणि अधोगती चले जारे छ, अधोगती। चले जारे छ। आज एक कलियुगेर माई, आजेर जमानेम दारून ये तरुण लोक अमृत, अमृत, अमृत समज रे छ, अमृत समज रे छ। दारून म्हणजे अमृत समज रे छ। मेरे भाइयो, हे जवानो, हे देशवासियो, दारू अमृत नव्हे, उ तो जल्दी मारच भिया, ओती अमृतेती तर जावच मनक्या, आणि दारूती मर जावच, दारूती। मर जावच। अरे शराब क्या पीते हो? जान जवानो, शराब क्या पीते हो? सुबह पीते हो, शाम उतर जाती है। सुबह पीते हो, शाम उतर जाती है। अरे ऐसा प्याला पियो, हरि नाम का प्याला पियो, तेरी जिंदगी सुधर जाती है, जिंदगी सुधर जाती है। परमेश्वरेर नामेरे प्याला जीवडारो उद्धार वेजावच। परंतु आज तरुण वर्ग, तरुण मंडळी व्यसनेर माई बेजार वेरे छ, बेजार। वेरे छ। करतानी। सामळ तरुण छोरा व्यसनेती टर जरा। अरे पीपीन गाल से सुजगे रे बाल भोळा। माल भोळा रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा रे। सामळ तरुण छोरा व्यसनेती टर जरा। अरे पीपीन गाल से सुजगे रे माल भोळा। वा, वा। माल भोळा रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा रे। सामळ तरुण छोरा व्यसनेती टर जरा। अरे पीपीन गाल से सुजगे रे। हा, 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 वा रे ढोलक्या। रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा। जान जवान वेतानी न कारोची र झोका। उंडी चलकी आंकी ठालो खोका रे। जान जवान मनक्या वेतानी हवारे झोकेरे माई झोका खारे छ। मेरे भाइयो, जान जवान वेतानी न कारोची र झोका। उंडी चलकी आंकी ठालो खोका रे। रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा रे। घरेम कटकट सुकेर छेनी बाटी। अरे हुड हुड तेरे गचाटी रे। रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा। ए देशवासियो, भारतेर माई रेवा से समाजेर लोको, जान जवान लोको, ए दारूरे पाई, व्यसनेरे पाई, घरे माई कटकट करतानी। लाखेर इज्जत पण कोडीर किंमत। लोक टाळो खाव जोडत हात रे। रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा। दारून ठोकर मार, व्यसनेन धोका। तार इज्जत करिया लोक रे। रोग घर पीळा रे, संसार वेरो ना सोडा रे। जीवन जिंदगीर विचार कर जरा। तेरो ज्योतिराम ओळखन वेरा रे। जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवांचा वारा। असे प्रकारे ई जन्म बडो भाग्यती मळो छ आणि अतरा सुंदर जन्म धन, ई एक प्रकारेर धन छ, एक प्रकारेरो। करताणी जय जय राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। काई सुंदर जन्म मळो ई धन, करताणी से करला देवेरो भजन। काई सुंदर जन्म मळो ई धन, करताणी से करला हरिरो भजन रे। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। 84,000 योनी फरन आये, पुण्य पावन जन्मेरो योग पाये। वो हरिरी कृपा हुई करन, करताणी से करला देवेरो भजन रे। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। पशु पक्षी यवनी जन्म टळो, हिरा सरीको मानव जन्म मळो। ये जन्मेरो ओळ करेदा ध्यान, करताणी से करला भायारो भजन रे। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। ई नर देह बंगला कचो घडिया, देख शेवटेन आखरी वे जाय वाया। नाशिवंत काया काळेरो धन, करताणी से करला देवेरो भजन हो। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। असे प्रकारे ई नरदेहेरो बंगला कच्चो घडिया छ, शेवटेन आखरी वेवाळो छ करताणी मेरे भाइयो। मळ कोनी जलम भोळा पुना पुना, कुण जाण असो योग आय कना। ओरे सारू सेवागा प्रेमेती रेन, करताणी से करला हरिरो भजन रे। राम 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 सीता राम राम राम। जय जय राम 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 सीता राम राम राम। ये जीवनेम नामेरो रेदा छंद, दुःख यातनारो तोडावा भाव बंद। देरो ज्योतिराम संदेश भाई भेनेन, करताणी से करला हरिरो भजन हो। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। काई सुंदर जलम मळो ई धन, करताणी से करला हरिरो भजन रे। राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम। हो, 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 हो। ओरे सारू, ये जो सुंदर धन मळो छ, ई जीवडा मळो छ, ये जीवडान पवित्र करे सारू आपणे बंजारार माई सेवादास महाराज, जेतालाल महाराज, सामकी याडी भामणलाल महाराज वेगे आणि प्रेमदासजी महाराज, ज्योतिरामजी महाराज वेगे आणि एक समाजेर माई सेवा भाया, पौरागडेर माई एक तीर्थ बणागो, तीर्थ बणागो। करताणी पोवरान चालो गड उमारीन चालो र। सेवालाल जेतालाल जय जय बोलो र। फेको अवगुण देन धोलो। भाई वाह, भाई वाह। धुणी माईरो विभूती अंगारा खालो। सेवालाल, सेवालाल, जय जय बोलो रा। पोवरान चालो गड उमारीन चालो रे। फेको अवगुण ई जो, हो, ई जो आशीर्वाद छ, तमारे समोर म जो बोलरो छु, ई जो पूर्व पुण्याई छ, हमारे सती माता सामत दादा, इंदुरो हमारे घराणे पर आशीर्वाद, सरस्वती मातारो, आणि मन मार्गदर्शन करेवाळ अखिल भारतीय बंजारा कवि हमारे मोटे पिताजी ज्योतिरामजी प्रेमदासजी बाबा, हमारे पिताजी ऑल इंडिया कलारत्न ज्योतिरामजी बाबा, आणि हमार मातोश्री गुंपा माता, हमार फुफी लक्ष्मीबाई, आणि हमेन सहकार देवाळ मार मंडळ, हमारे मोटे भाई मनोहर चव्हाण, दुसरे नंबरेर मार भाई मुरलीधर चव्हाण, आणि मग तिसरे नंबरेर मार नाम संतोष। माती हमारे नानक्या भाई नंदकिशोर चव्हाण, हमारे शेती नानक्या भाई हमारो कार्तिक चव्हाण, आणि आता जे हमारे गुरुबंधु, हमारे वर्ग, हमारे शिवलाल नाईक पानपोई तांडा औरंगाबाद, हमारे गुरुबंधु जगन महाराज जालना, हमारे मधुकर महाराज औरंगाबाद, हमारे दयाराम जी महाराज। उभारन चालो गड, उभारीन चालो रे। सेवालाल जेतालाल जय जय बोलो रे। फेको अवगुण तेल डोलो। धुळी माईरो विभूती अंगार घालो। हमारे ढोलकी बजावाळ, हमारे दिनेश राठोड आष्टा, ये हमेन नेहमी सहकार्य करेछ। और साथोसाथ हमारे श्रीराम पाटील लोनाळा तांडा, श्रीराम जी जाधव लोनाळा, हमारे सुधाकर जी चव्हाण मोरवाड़ी, हमारे बळीराम जी मामा राठोड पिपळगाव, हमारे माजी सैनिक साहेब रेवाळ पुसद, आणि से हमारे अनिल पाटील शूटिंग करेवाळ, व्हिडिओ शूटिंग, हमारे पुरुषोत्तम भाई ऑडिओ रेकॉर्डिंग करेवाळ, असे प्रकारे सेर सहकार्यती इसे कार्यक्रम वेरो छ करताणी मेरे भाइयो, मंदिरेमा जाओ, बम नंगारा बजाओ रे। दोई हात जोडताणी प्रदक्षिणा घालो रे। काळकंट दुखेन भगालो। वा, वा, भाई वा, भाई वा। धुणी माईरो विभूती अंगारा घालो। ए पोवारान चालू गड उभारीन चालू रे। हा, भाई वा। सेवालाल, सेवालाल, जेतालाल बोलो रे। फेको अवगुण तेल डोलो। धुळी माईरो विभूती अंगारा घालो। और साथोसाथ हमारे मार भतीज गणेश चव्हाण वनोली, शुभम चव्हाण वनोली आणि हमारे मनोहर चव्हाण मोरवाडी तांडा रेवाळ, एसे सहकार्यती करताणी आये जलमेरे माई दर्शन लेलो रे। सेवा जेतारो नाम भावेती मोलो रे। सुख समाधान आनंद पालो। धुणी माईरो विभूती अंगारा घालो। हा, पोवारान चालू गड उभारीन चालू रे। सेवालाल जेतालाल जय जय बोलो रे। हा भाई, वा भाई, वा। गुण तेल डोलो। धुणी माईरो विभूती अंगारा घालो। बंजारामा अवतार हुओ चवदाळो रे। मोतीवाळो तोडावाळो अलग निहाळो रे। केरो ज्योतिराम वनोलीवाळो। धुणी माईरो विभूती अंगारा घालो। ए पोवारान चालू गड उभारीन चालू रे। सेवालाल जेतालाल जय जय बोलो रे। फेको अवगुण तेल डोलो। धुळी माईरो विभूती अंगारा घालो। हो। असे प्रकारे ई भाग नंबर 7वो झालं। ई आता समाप्त करू छु। ईश्वर चरणी प्रार्थना करू छु। सेवादास चरणी, दादा सामतेरे चरणी नमस्कार करताणी कॅसेटेन समाप्त करूचू। जय सेवालाल, जय सामंत दादा।